जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही हमके लागे कुशल मंगल होवें। और शादी कर सीजन चले के लायक है, ब्याह कर सीजन चले के लायक है और पूरा समाज जो है ब्याह कर सराबोर में रंग जाए हैं, सराबोर में पूरी तरह से रंग जाए हैं, मैच जाए हैं कह सकीला। और इकर जे भाव है सिकर में रंगता जाए हैं। तो आज हमरे अगला कड़ी में कल बात कर रही है, हमरे पिछला कड़ी में बात कर रही सार साजे जे ब्याह कर पहिल दिन कर नेक गीत होएला, उकर बाद जे पहिल दिन कर में ही दूसर जे नेक होएला। सार साजल बाद लड़का पक्ष कर आदमी मन लगनबंदी करे के लिए कन्या पक्ष कर हियाँ चल जाए ना, और कन्या पक्ष कर हियाँ चल जाए ना तो सबसे पहले डाली पियावन कर नेग होवेला। और कन्या के सभा में जहाँ पे लड़का पक्ष कर बाप, भाई, दादा, काका, पितिया चाहे आजा मन चाहे जते भी गांव कर बरतिया मन जाए हैं से मन अंगना में बैठे ना, वो जगन कन्या के लानल जाएला और आंबा डोहरी से परिछल जाएला, नेक करल जाएला। और वो जगन जे भी उकर बड़ हैं, जे कन्या कर बड़ होवें चाहे जे बर कर बड़ रिश्ता में लागे ना से मन जे कचिया पैसा देवे ना। और जे लगन सार साजाल रहेला, जे सार साज के लेगल रहेला से के ले के फिर उमन यूज करे ना, पिधे ना और फिर लगनबंदी में चले ले। तो सार साजे कर ई बाद कर नेघ के और ई कहाँ होवेला तो प्रमुख रूप से ई कन्या कर घर में होवेला, कन्या कर साथ ही शुरू होवेला और ई पहिल नेक आरंभ हो जाएला। तो ई बेरा भी महिला मन जनाना मन गीत गावे ना। और नागपुरी समाज में ऐसा बहुत सारा गीत प्रचलित है और चूँकि हर नेग कर अलग अलग गीत है तो ये भी गीत है। तो इकर थोड़ा शुरुआत करेल हमरे। ही कहाँ कर काय हरिला रे सुगवा, कवही ले लयो पदेश जे, के करो चौपरिया चढ़ी बोलहल रे सुगवा, ई सुगवा बोललयन मोल रे। ई रांची कर काय हरिला रे सुगवा, ई गुमला ही ले लायो पदेश जे, बाबा के चौपरिया चढ़ी बोलहल रे सुगवा, सुगवा बोललयन मोल रे। ई घर से बाहर भेल भैया जे रामचंद्र, बाएं दहिने खड़ा चमकाला, यही खड़े मारब हम हरिला रे सुगवा, ई सुगवा बोललयन मोल रे। ई घर से बाहर भेल बहिना दुलहिना दाय, सुनु दादा बचन हमार जे, मत मारही दादा हो हरिला रे सुगवा, सुगा घरे बसेरा हमार जे। कहाँ कर काय हरिला रे सुगवा, कवाही ले लायो पदेश जे, के करो चौपरिया चढ़ी बोललाय रे सुगवा, ई सुगवा बोललयन मोल जे। तो डाली पियावन कर ई नेग, डाली पियावन जे पहले नेग कह सकिल हमरे, जब कन्या पक्ष कर हियाँ से ब्याह कर शुरू होएला हुए से शुरू हो जाएला। और गीत कर जे भाव है कि कहाँ कर हके हरी लरे सुगवा, कि कन्या कर हियाँ गेलें, बर पक्ष कर आदमी मन गेलें और ठड़ा हो गेलें। ओमन विचार करत है कन्या पक्ष कर आदमी मन कि कहाँ कर आदमी मन हके, कब वही ले लें उपदेश। और कहाँ कर हके जैसन सुंदर सुंदर देवत हैं, बैठत हैं, उठत हैं, बातचीत करत हैं, का का बातचीत करत हैं, के मन हके के कर चौपरिया चढ़ी बोला ले रे सुगवा, सुगवा वाला अनमोल। और गांव घर में आए हैं और आदमी मन विचार करत है भाई केकर घर आए हैं, केकर छतरी इमन आए हैं, केकर छपर चढ़त हैं और इतने सुंदर सुंदर बोलत हैं, बहुत सुंदर सुंदर पीन धोड़ के आए हैं। रांची कर हके सुगवा, मतलब रांची कर आदमी मन रहे वाला हके और गुमा ला ही ले लें उपदेश। कहे कर माने कि रांची कर आदमी मन हके और गुमला में आके ठहर जाए हैं। बाबा के चौपरिया चढ़ी बोला ले रे सुगवा, और जे कन्या कर पिता है सेकर चौपरिया चढ़ के कहे कर माने उकर अंगना पहुँच के इमन सुंदर सुंदर वचन बोलत हैं। ये सब भीड़ भाड़ देख के जे कन्या कर भाई है से खिसाले निकलत है, तरवार धरले आवत हैं, घर से बाहर भेले भैया जे रामचंद्र, यहाँ भाई के रामचंद्र कर श्रेणी में गीत के बनाए हैं। और बाएं दहिने खड़ा चमकाल है और बायां दहिना खड़ा चमकात है और यही खड़े मारब हम हरी लरे सुगवार, यही जे चमकात है सेकरे से मार दो अबू मन के कहत हैं। और यही बात के सुन के उकर बहन जे है, कन्या जे है, जे बधू जे है घर से बाहर निकलत है और दादा से कहत है सुनू दादा बचन हमार, मत मारही दादा हरी लहो सुगवा। इस लोग ई मन जे आए हैं से मन के मत मारू, काले की हमर जे बसेरा है उहे मन कर घर है। तो कते सुंदर ई गीत कर भाव है। और डाली पियावन कर ई नेग नागपुरी समाज कर सबसे पहिल नेग कर रूप में ई और होएला और हिया से फिर आरंभ हो जाएला शादी कर सिलसिला और नेग कर सिलसिला और गीत कर सिलसिला। तो आइज लागिन इतने, आपने मन के कैसन लागलक कमेंट करके जरूर बताब। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।